संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया व्लॉग में। अउ आशा करत हव आप मन मस्त हो, स्वस्थ हो। अउ हमू मन मस्त हन, अच्छा खासा हन। ये भी मस्त है, लगत नहीं ऑपरेशन वाली करके एकर काम धाम ला देख के मोला, काबर कि ऑपरेशन होए ते हिसाब से काम करत हवे। अउ चंगा टाइप के हवे, उतना लूज नहीं है, मस्त बढ़िया काम करत हवे। बैठे बिठाए वाला काम ला थोड़ा कर लेथे दे, ज़्यादा हार्ड काम, वजन काम ला नहीं करे। हाँ, अउ अभी का तैयारी चलत हे सब्जी काटे के। सुबह सुबह अब सब्जी बनाबो, एकर बर बनाना है मुनगा। अउ हमन ह गोभी आलू, आलू च आलू। गोभी आलू मुनगा। एकर बिना टमाटर वाले, हमर टमाटर वाले। टमाटर सस्ता होइस त एकदम हाई जी लागिस हवय। हमर बेटी के बारे में सोच। हमर बेटी, भुला गे ना। हमर बेटी सोए गा बिचारी है मस्त। अभी सुबह के बजे के जगत रहिस वो? 3 बजे के ना? 3 बजे खेलत रहिस। 3 बजे के उठ के खेलत रहिस बिचारी, रोए नहीं है। कल रोत रहिस एकदम दोपहर में, शाम को, बाप रे, इतना रोए। ओकर ना सोए नहीं दे दोपहर में तो बहुत सारा। अभी ना ऐसे हो गए संगवारी हो, रात एक हो गई। दिन रात एक हो, समझे नहीं आते इतना, मतलब काम कर, ओती देख, ओती देख, बाप रे, दिन मन कैसे कटत, साय साय निकल जाओ दिन रात, कब दिन होवत, कब सुबह होवत, कब रात, पता च नहीं चलत हवे, है ना? ये जब ले आए तब ले एकर बैग ह जमेच नहीं, अभी तक जस के तस पड़े कपड़ा मन ह। टाइम ही नहीं मिलत। टाइम ही नहीं मिलत है। चलो ठीक संगवारी हो, बने रहो, मैं ह अभी थोड़ा सब्जी सुधारे लगहूँ अउ बनाहूँ ओकर बाद, ठीक है? तब बने रहो कंटिन्यू व्लॉग में, आगे आप मन ल दिखाबो। संगवारी हो, उधर तरफ बनत हे, तहारे में मुनगा आलू, अउ ये तरफ तेल गरम होवत हे। गरम में भी तेल हवे, गरम गरम कुछ खाना है, गरम में तेल है। होटल में पूछते गरम में काय गिर के तेल हवे जी। अब बने के तैयारी है गोभी आलू, ओकरा माँ छिलत लहसुन, तीनों तीनों फेर भिड़े हन। काबर कि गुड़िया सोए हवे अभी। उठते तक ही देख उठते तक फिर तो हाँ, ओकरे तरफ हो जाते हैं। हो गए दो सब्जी होने वाला है, मतलब गोभी। सब्जी बनने वाला। जाना थे गुड़िया से मैं बना हूँ सीधा। ठीक है, कैसे बनाना तो काटा मैं बस बता के जाता कि बना लूँ, होने वाला, ऐसे बहुत दिक्कत होती है। एला भून के निकाल लेबे। गोभी भून के निकालना है, ऊपर मसाला भून मसाला लेना। भून के तहन डाल देबे। अच्छा, चिकन जैसे बनाना है का? ठीक, ठीक। है? मेरा बेबी उठ गया है। वो उठथे फिर सूत जाथे रे वहाँ। मैं वो कई बार आ देखे हूँ, इसने करा दिसे। ए गुड़िया। हाँ, सर देख। ए गुड़िया, गुड़िया, गुड़िया खेलत मस्त। देख तो। ओ बेटू, अच्छा ना, गुड मॉर्निंग, राधे राधे। हाँ, अब पिए बर खोजे। संगवारी हो, त सुबह सुबह अब खाना बनाए के बाद एकर चलत सेकाई गुड़िया के, अभी सो के उठिस हव। है, भुखा गे होही ना। ऐसने रोज सोबे बेटा, मम्मी खाना पीना बना दे। देख ना, तोर आवाज ला सुनिस त देखत का पता नहीं। ओए, काय? तेरे पापा भी से का बने? काम तन बने। तन पाहूं तो लाई। वो, वाह, वाह। रोए नहीं, चल से का बने? गुड़िया काटत नख, गुड़िया सोए त। कितना सोत है अभी, शांति लगत, लेकिन अभी रोवत नहीं है। लेकिन रोही, उठी तान रोही फुल ले हा। दिन भर बहुत रोत है। दिन भर बहुत रोत है एक तो। अभी नहाबे नहीं ला। अब तो हमन नहाबो। महू भी बहुत गर्मी लगत, नहाना है मोला एक तो। काम के मारे देख कतना टाइम हो गया। कपड़ा भी कांचे बर बचे हे, कपड़ा। काम, काम, काम। गुड़िया के आलो काम बढ़ गए मोर। काम जिम्मेदारी सब बढ़ गए ना गुड़िया। हाँ, 12 बजे संगवारी हो, और ये तरफ माँ हा खेलावत हे नोनी ला। सुत गे, नहा नहा ले हे नोनी ला, गुड़िया ला, सोवत हवय। अउ गाना गाथे नहीं बच्चा मन के। वो ह गे नहाए बर, मैं नहा ले हूँ। अब चढ़ाहूँ चावल, भात बनाए लगी, सब्जी वगैरह बन गया हवय। चलो ठीक, तो बने रहो व्लॉग में। सुना सुलावत होला। काय गाना गावत माँ? संगवारी हो, ते तरफ गुड़िया होवत हे तैयार। सो गे हवय, सोए से तैयार करत हे ला। उठथे तो तैयार करी कि नहीं? उठथे तो तैयार नहीं होल देवय, लगाए नहीं देवय काजल वाजल मन ला। चल खाना खाबो तहन। इतना सोथे, इतना सोथे ना। नहाए के बाद ना? हाँ। नहीं सोए। ये नहीं सोल धरे। नहीं ता, देख ना, उठत फेर हे। सुसु कर दे, सुसु। 5 मिनट भी नहीं सोए। संगवारी हो, एकर बर बांधे हन झुलना साड़ी के। देख सकता है, एकदम मस्त झूलत गुड़िया है, बहुत रोवत करके। पहली ट्राई देखत हन, अगर अच्छा झूलही अगर झुलना में, तो फिर एकर बाद नया झुलना लेबो। ये साड़ी वाले अभी मात्र टाइम पास देखे बर हरे कि झूलथे कि नहीं करके, रोथे तो रोही अगर, तो फिर नहीं लेवन, ऐसे में पैसा वेस्ट हो जी, है नी? ये दे मस्त झूलत ले, अब ले लेबो भाई एक ठो। अभी तो शुरुआत है, देखा दे एक दो दिन। तब हो रे। रोथे तो जानता नहीं है। झूलना मोर ख्याल से लइका मन नहीं रोय, झुलाबे देख, ऐसे से भी झुलाबे ना तो फिर चुपचाप हो जाथे वैसी। अउ मैं दे मस्त दे झूलत हवय। ए गुड़िया। ठीक तो, बढ़िया थे आज, शांत हे दे। रोथे ते कर ले। रुक ना, रोथे त फिर डर हे ना, गिरे विरे मत करके, साथ ना फिर इतना हुड़बुड़ हुड़बुड़ करथे झन कुछ। शांत रहने वाली। हाँ, अब्बड़ हुड़बुड़ही नहीं हे बर तो है। लोरी सुनावत, झुलावत रहे ला, गाना सुनावत। एकर दादी गाही ना गाना। है? एकर दादी गाही गाना। हाँ। दादी सुनाइस ना, ओतने गाना डलाओ। मैं झूलना देखे ऑनलाइन, मस्त मंगाहूँ। ऐसी बांधे वाले। ये साड़ी मजा नहीं आना, अच्छा नहीं लगे। सबे टेम्पररी, वाह। ये बांधे तो ना रहिबे साड़ी ला। नहीं, नहीं, नहीं। चलता है। झूलना में झूला। काय बेटा, काय? रो रो हद कर दे भाई। दिन भर फेर सोई नहीं, हालत खराब कर दिस। नींद लागत हे एकदम, उस नींदा, उस नींदा। अइसने करथे संगवारी, दिन भर सोवय नहीं। शाम होगे संगवारी हो, तय तरफ बना चाय, लाल चाय, तीनों झन बर। हमन भी लाल चाय पीबो ओकर साथ में। ओ तरफ गुड़िया रोते छे, इतना रोवत हे, शाम होथे त ओकर, और दिन में चालू हो जाथे ओकर रोए के। चाय परेशान हो गया हवय, का हो गया समझ में नहीं आया, काबर रोथे ते। चाय हो गई रेडी, लाल चाय, बड़े कप मोर। संगवारी हो, काम से आ गे मैं हा। अउ ये तरफ गुड़िया अभी शांत होइस हे। शाम को खड़े गए तो रोवत रहिस बहुत, आज बहुत परेशान करे हे, डेली परेशान कर शाम को खैर हे। शाम को एक रोए वाला काम था। शाम को रोए वाला काम, रात में लेकिन नहीं पदोवे, बढ़िया हवे, रात में सो लेथे कम से कम। दिन के चल जाही, लेकिन रात के नीचे हालत खराब हो जाही। अभी मस्त शांत हे, खेलत हे। अउ अब रोटी बनाए बर बचे हे, रोटी बनाहूँ मैं हा। सब्जी त हवय, सुबह के तो बचे हवय, एकरो बचे, हमरो मन के बचे हे, टेंशन नहीं बनाए के, रोटी बस बनाना हे। अउ ठीक संगवारी हो, तब बने रहो व्लॉग में। हालत खराब हो गई एकदम, हरारत लगत लेकिन दिन भर के। एकरो हालत खराब, मोरो हालत खराब। कैसे करबो, कुछ हेले लगी। लइका के लाइफ पूरा, पूरा बिजी लाइफ हो जाती है। एक सेकंड, मतलब दिन रात पूरा ये चालू होवत हे। मतलब पाउडर आज, तैयार होए टाइम तको नहीं मिले शाम को फ्रेश होए बर। महूँ आज इसने कोई पाउडर क्रीम तो लगाओं नहीं, पाउडर लगाता हूँ, वो भी लगाता हूँ। है ना बेटा, मम्मी परेशान करके रख दे हो। हाँ, हाँ, बस, हाँ, बोले आते हो। बात करे वाला एक नंबर की। हाँ। संगवारी, रोटी सेके के टाइम हो गए। अब रोटी सेकहूँ, एक तरफ थोड़ा सा घी जम गया हवे, तो ओला गरम करके पिघलात हूँ। रोटी में घी लगाहूँ। रोटी बन गए, अब खाए के तैयारी। एक तरफ सब्जी गरम निकालत हस मोरो बर। माँ तो लेट से खाऊं बोलत हे, पेट भरे हे। ज्यादा गरम मत कर, एकदम हल्का सा कर। नहीं, थोड़ा सा। ठीक है, चलो खाता हूँ। ठीक संगवारी, तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक। आज के दिन भर के जो भी रूटीन है, आप मन ला दिखा ले हूँ। और कोशिश करूँगा अभी डेली ब्लॉग डाले के, आप मन बोलत रहे डेली ब्लॉग डाला करके, कोशिश करूँ भले छोटे से डालूँ थोड़ा सा, लेकिन डालूँ। मोर का ज़्यादातर दिन भर के रूटीन दिखाता हूँ, ओकर नाम से मैं एक दिन ब्लॉग बनाता हूँ, दूसरा दिन एडिट करता हूँ, तीसरा फिर डालता हूँ, ओकर नाम से थोड़ा लेट हो जाते। और वही रूटीन रहते, तेकर डेली डेली वही वही का डालूँ, इसे करके डालत नहीं हूँ, लेकिन कोशिश करूँ डाले के। ठीक संगवारी हो, आप मन बोलत हो तो, और ठीक संगवारी, तो मिलबो नेक्स्ट व्लॉग में। आज के लिए बस इतना ही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखू, जेन जेन चैनल में नए हो सब्सक्राइब कर दो और लाइक करे बिना मत जाओ संगवारी। ठीक संगवारी।